क बापा को पिटिबिनी क बापा को पिटिबिनी हाँ मत आ मार कि जमा मारनी मत डांगर कौन पाई पिटल आ पिट कह बापा को मारबिनी सुधु मारबिनी डिसु मारबिनी क आ पिटिबिनी मत पिटल कौन पाई आ पिट ये लुचिच हाँ आ पिटिले ठेई देवी तुमको पिट मत कना हटई देवी पिटिकी मत जब पिट मत आ बापा को मार आ बदमाशी हम आ मार मामा को मार मत मार ऑफिस जीव ऑफिस जीव ना क ना मु ऑफिस जीविनी क स्कूल जीवी पाठ पढ़ी हाँ छात उपरକୁ ଯିବି ନାହିଁ ହେଲା ଏବେ ଯିବା चल मारी आस ना ना तमे फिंगिया दरकार नहीं फिंगिया ना पिटियो मते ने देखे फिंगे सुनना छुआटे